अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम मुदस्सिर अहमद है। हम यहाँ पे सारे भाई जो जमा हुए हैं, ये हमारी कोऑर्डिनेशन कमेटी है जिसका नाम है KTC। इसमें मेगा टूरिस्ट टैक्सी एसोसिएशन, टेम्पो ट्रैवल एसोसिएशन, एकता एसोसिएशन, पैराडाइज एसोसिएशन और कूल कार्स है। जो हमने ये कोऑर्डिनेशन कमेटी बनाई है, हमारे ट्रांसपोर्ट की बहबूदी के लिए बनाई है। पहली बात मैं ये कहना चाहता हूँ कि जब से हमारे यहाँ ये ट्रेन सर्विस स्टार्ट हुई है, वंदे भारत, हम प्रधानमंत्री जी, जो हमारे देश के प्रधानमंत्री जी है, उनका बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने ये वंदे भारत जो हमारा जो पिछले 67 ईयर्स से जो हमारा सपना था वो साकार हो गया बिकॉज ऑफ हमारे जो अभी प्रेजेंट प्रधानमंत्री जी जो श्री नरेंद्र मोदी जी है, उनका तहे दिल से बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं। जब से ये ट्रेन आई है, हमारे कश्मीर में जो टूरिज़म का फ़्लो है बहुत ही अच्छा हुआ है, बहुत ही अच्छे से यहाँ पे फ़्लो बढ़ गया है। लेकिन इसमें हमें कुछ मुद्दे हैं जो हम यहाँ पे अभी डिस्कस करने आए हैं। सबसे पहला मुद्दा हमारा ये है कि हमारे यहाँ पर अभी टूरिस्ट फ़्लो बहुत है लेकिन रेट्स बहुत कम है। उसकी वजह यह है कि सबसे पहले जो रूट्स पे बसेस चलती है या रूट्स पे जो स्वराज मज़दा चलती है, वो भी हमारे टूरिस्ट ट्रेड में टांग अड़ा रही है। कोई इनको रोकथाम नहीं अभी, बल्कि हम आए दिन ये देख रहे हैं कि दिन ब दिन इनका फ़्लो बढ़ता ही जा रहा है, जिससे हमारे टूरिज़म को बहुत नुकसान हो रहा है। आप सभी जानते हैं कि पिछले अप्रैल के महीने से हम 1 साल बैठे हुए थे, लेकिन 1 साल के बाद जब ये प्रधानमंत्री जी की वजह से जो ट्रेन आई यहाँ पे, टूरिस्ट फ़्लो बढ़ गया, लेकिन हमारे रेट्स जैसे कि तैसे ही वही अभी है। जो सेल्फ ड्राइव यहाँ पे देते हैं, चाहे वो स्कूटी हो, गाड़ियाँ हो, वो सेल्फ ड्राइव पे देते हैं। RTO साहब के पास हम गए, उन्होंने कहा कि अभी तक हमने कोई लाइसेंस इशू नहीं की है। अगर लाइसेंस इशू होती तो सेल्फ ड्राइव गाड़ियों की जो नंबर प्लेट है वो ब्लैक होनी चाहिए, जो कि अभी तक किसी स्कूटी या किसी गाड़ी पे हमने देखा नहीं है। हम सरकार से यही अपील करते हैं कि अभी तक जो हमारा जो ट्रांसपोर्ट सेक्शन है, टूरिज़म ट्रांसपोर्ट सेक्शन जो है, हमने हमेशा सरकार का साथ दिया और आइंदा भी देते रहेंगे। गवर्नमेंट ने 18% हाइक रेट किया है, लेकिन रेट तो हाई किया 18%। मुझे लगता है कि हमारा रेट जो 18% किया 22% नीचे गिर गया है। गवर्नमेंट की रेट अगर हम चलेंगे वो तो बहुत है, हम उससे भी कम लेते हैं रेट, लेकिन उससे भी ज़्यादा कम, जो कि पेट्रोल का खर्चा भी नहीं निकलता उसमें, जो प्राइवेट एक व्हीकल आता है उससे कम रेट में लेके जाता है। अभी जो यहाँ पे एक डिफेंस मिनिस्टर आए थे, विकसित भारत, उन्होंने हमें इनवाइट किया था। हम सारे जितने भी हमारे ये इस अम्ब्रेला के साथ KT के साथ जुड़े हुए हैं, मुदस्सिर साहब ने अभी नाम बताया, तो हम वहाँ से आए। अभी पूरा आश्वासन उन्होंने दिया है कि हम जो आपके मसाइल और मसले हैं ये हम उजागर करेंगे सेंटर में। तो हमारी यहाँ पे ये एडमिनिस्ट्रेशन जो हमारी यहाँ पे है, या ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट या ट्रैफिक डिपार्टमेंट, हमारी उनसे यही एक गुजारिश है कि जो हमारे मसले हैं वो फिल फोर हमारा जो मसला है, ताकि हम हमारी रोज़ी रोटी है वो भी चल सके। जैसे कि इसने कहा है कि वो ये स्टेट कैरेज की गाड़ियाँ, LP गाड़ियाँ हो या स्वराज मज़दा की गाड़ी, उनको रूट पे चलना है, ताकि उनको ये टूरिस्ट पे नहीं चलना है। जो टूरिस्ट गाड़ी है वो अपने स्टैंडों में या अपने घरों में महदूद है। आप ज़रा देखिए, गलियों कोचों में हर एक जगह कमर्शियल गाड़ी आपको नज़र आएगी। कोई रोकथाम नहीं है, कोई डिस्ट्रिक्ट से गाड़ी आ रही है, कोई साउथ से आ रही है, नॉर्थ से आ रही है, खाली यही टूरिस्ट का काम कर रहे हैं। खुदारा हम ये ट्रैफिक डिपार्टमेंट से या RTO डिपार्टमेंट से हम कहना चाहते हैं कि ज़रा एनफोर्समेंट आपका है, माशाल्लाह एनफोर्समेंट है, उनको बाहर निकालिए, उनको देखिए वो कहाँ पे है, तो रोड पे देखिए, चेकिंग कीजिए, ताकि हमारे जो रोज़ी रोटी है हमें भी हक मिलना चाहिए। आप रोड या होटलों में या बिलवाड़ पे आपको ज़्यादा नज़र आए, फोकस उसी पे है, टूरिस्ट आ रहे हैं, लेकिन ये अपने गाड़ियाँ 40% इनको ऑलमोस्ट साथ में ही है। या तो बड़ी गाड़ियों में जो आ रहे हैं वो हमारा काम जो वो हमारा काम था, वो ये जो यहाँ के LP गाड़ियाँ हैं या तो डिस्ट्रिक्ट वाली गाड़ियाँ हैं वो खा रहे हैं। हमारी गाड़ियाँ ऐसे ही पड़ी हुई है अपने स्टैंडों में या अपने घरों में। हमारी यही मोतबाना गुजारिश है, ख़ासकर जो हमारे CM साहब है या हमारे ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट है, या हमारे जो IG है SP ट्रैफिक साहब है,
ان سے ہماری یہی گزارش ہے ذرا اس پہ غور کیجیے, اس پہ دیکھیے ٹرانسپورٹروں کا حال کیا ہے. جی میرا نام عامر ہے, میں کے ٹی سی سے ہوں. جو آپ کو ابھی مدثر صاحب نے بھی کہا, جو ہمارے چیئرمین صاحب نے بھی آپ کو کہا, جو ابھی ہمارا ٹرانسپورٹ سیکٹر ہے اس کو کمزور کیا جا رہا ہے. بینک فائنانس دے رہی ہے گاڑیوں کا مگر فائنانس دے نہیں کر رہا. اتنا اگر آپ کو ٹورسٹ دکھ رہا ہے کشمیر میں کہ ابھی ہر جگہ آپ دیکھو گے نیوز میں 3 کروڑ یہ جو نمبرنگ بتائی جا رہی ہے, مگر ہمارے پاس ایکچوئل جو ٹرانسپورٹرز ہے یلو پلیٹڈ جو ہے ان کے پاس کام کچھ نہیں ہے. آپ دیکھیے ابھی ہم بیٹھے ہوئے ہیں اتنے سارے ڈرائیور, ہم تو خود بھی ڈرائیور ہیں, ہم بیٹھے ہوئے. وجہ کیا ہے اس کی وجہ کیا میں بتاؤں گا, پالیسیز کی پرابلم ہے. ایگریگیٹرز پالیسیز لائی گئی, اس میں پرائیویٹ گاڑیاں رکھی گئی. سلیپر بسز پہلگام جاتی ہے, گلمرگ جاتی ہے, 56 پیسنجرز اس میں ہوتے ہیں. سونمرگ جاتی ہے, وہ کیسے جاتی ہے وہاں, کیونکہ وہ روڈ ایسا نہیں ہے, وہ پیسنجر کے لیے سیفٹی نہیں ہے. اور وہ آل انڈیا گاڑیاں ہے, وہ خالی NH 44 پر چل سکتی ہے, وہ سٹی میں نہیں آ سکتی. آپ دیکھیے سٹی میں کتنی گاڑیاں چلتی ہیں. اور جو روٹس پر گاڑیاں چلتی ہیں, جیسے چیئرمین صاحب نے کہا, جب ٹورسٹ کا کام ختم ہوگا وہ روٹس پر چلے گی, جب ٹورسٹ کا فلو آ جائے گا وہ ٹورزم میں گھسے گی. اس کے بعد ہمارے اوپر ٹولز ہے, ایک ہی ڈسٹرکٹ میں 3 بار ٹولز ہے. اگر آپ بڈگام ڈسٹرکٹ سے ہم جاتے ہیں دودھ پتھر کے لیے, 3 بار ہماری گاڑیوں کو پیسے دینے پڑتے ہیں. اور فیسلٹیز زیرو ہے, اڈا انٹری ہم سے لی جاتی ہے. ہمارا کام اڈے میں جانے کا ہی نہیں ہوتا ہے. ڈیولپمنٹ کے نام پر ہم سے پرچیاں کاٹی جا رہی ہے. دیکھیے ہمارے مسئلے تو بہت ہے, اگر ہم مسئلوں پر جائیں گے, ہم خالی چاہتے ہیں کہ ہم کو سروائیو کرنے دو. اگر ہم فگرز کی بات کریں, فگرز تو ٹوٹلی اگر نیئرلی ہم بتائیں گے 20,000 to 25,000 گاڑیاں جو اس سے متاثر ہو رہی ہے, بڑی گاڑیوں کی وجہ. چھوٹی گاڑیوں کا تو ہم نہیں بول رہے, جو LP گاڑیاں جو باہر سے آ رہی ہے گاڑیاں, بڑی سلیپر گاڑیاں آ رہی ہیں, اس سے اتنا متاثر ہم ہو چکے ہیں کہ اگر آپ سوچئے 56 پیسنجرز ہیں, ہم اس میں 10 گاڑیاں یوز کر سکتے ہیں, اور وہ 56 سیدھے جا رہی ہے. اور ایڈمنسٹریشن سے ریکویسٹ ہے, یاترا بھی آنے والی ہے, ہم موسٹ ویلکم کر رہے ہیں. KTC موسٹ ویلکم کر رہا ہے یہ یاتریوں کا, مگر اس میں ایک ٹائم پیریڈ ہوتا ہے, بانڈ ہوتا ہے, جس کی وجہ سے ہمارے جو ٹورسٹ گاڑیاں ہوتی ہیں ان میں پریشانی ہوتی ہے, اور ٹوریزم اس سے ہٹ ہو جاتا ہے, کیونکہ ہم کو ریسٹرکشنز ہوتی ہے, ٹائم کی ریسٹرکشنز ہوتی ہے. اگر ایڈمنسٹریشن چاہے اس ٹائم ریسٹرکشنز کو تھوڑا سا بڑھائے, گیپ نکالے, یاتریوں کے لیے الگ ایک روڈ میپ بنایا جائے, ہمارے لیے ایک الگ روڈ میپ بنایا جائے, تو دونوں سروسیں چل سکے. اس بار بھی ہم نے ایڈمنسٹریشن کو انووا گاڑیاں دی ہے, اور ایڈمنسٹریشن نے بھی ہم کو یہ آشواسن دیا ہے, بھروسہ دیا ہے کہ ہم اس بار آپ کی پیمنٹس ریلیز کریں گے. اور ہم ایڈمنسٹریشن کا ہمیشہ سپورٹ کرتے ہیں, چاہے یہاں کوئی بھی حالات ہو, یاتری ہو. ہم نے اپنے اور سے فل جتنی بھی ہماری یونین یا بینرز کے نیچے گاڑیاں آتی ہے, ہم نے 80% گاڑیاں یاترا کے لیے دی ہے.